अपनी बुद्धि के द्वारा मन को देखना चाहिए कि कौन से दोष मन में प्रवेश कर रहे हैं। आइए देखते हैं आज की वाणी में। जय राम जी की। दिनांक 13 दिसंबर स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है मन का ऑपरेशन। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि बुद्धि द्वारा मन को देखो कि मन में कौन से दोष प्रवेश कर रहे हैं। जैसे बीमार का डॉक्टर ऑपरेशन करते हैं, वैसे बुद्धि द्वारा मन का ऑपरेशन करके मन को ठीक करो। मन में मैल भरा पड़ा है, इतनी सारी अशुद्धियाँ भीतर पड़ी हैं, उन्हें बाहर निकालने का प्रयत्न करो। मन ही सुख और मन ही दुख देता है, किसी वस्तु में सुख नहीं है। यदि होता तो फिर बुखार में हलवा अच्छा क्यों नहीं लगता। जय राम जी की। हम सब जीव सुख और आनंद प्राप्त करना चाहते हैं, लेकिन अपने कर्तव्य से विमुख होकर मन इंद्रियों पर संयम न रखकर विकारों के दास बनकर स्वार्थ, कामना और वासनाओं के प्रवाह में बहकर सुख, शांति और आनंद के रस लेने से विमुख रहते हैं। जय राम जी की। तारीख़ 13 डिसंबर स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे मन जो ऑपरेशन। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त बुद्धीअ द्वारा मन खे ॾिसो, तन मन में कहिड़ा दोष प्रवेश करे रहिया आहिनि। जीअं रोगीअ जो डॉक्टर ऑपरेशन कंदा आहिनि, तीअं बुद्धीअ द्वारा मन जो ऑपरेशन करे मन खे ठीकु करियो। मन में जो मेल भरियो पियो आहे, हेतिरियूं सारियूं जो गंदगियूं अंदरि भरियूं पियूं आहिनि, तंहिंखे ॿाहिरि कढण जो यत्न करियो। मन ई सुख ऐं मन ई दुख ॾिए थो। कंहिं वस्तूअ में सुख न अथव, जे हुजे हा त बुखार में हलवो छो न वणंदो आहे। जय राम जी की। असां सभु जीव सुख ऐं आनंद प्राप्त करणु चाहियूं था, पर पंहिंजे कर्तव्य खां दूर थी मन इंद्रियुनि ते ज़ाब्तो नथा रखूं ऐं काम वासना मां सुख वठण जी कोशिश करियूं था। जय राम जी की। जिन नाले गुरन जे अपाया लुटी आ लुटी। ओ जिन नाले गुरन जे अमाया लुटी आ लुटी। ओ परमानंद उन्हनि जी पछाड़ी सुठी आ सुठी। ओ परमानंद उन्हनि जी पछाड़ी सुठी आ सुठी। हो तिन जो बुरो बि भलो सदा साओ थियो सलो। हो तिन जो बुरो बि भलो सदा साओ थियो सलो। हो तंहिंखे पवंदी न काई तोट। हो सवे वेरी वरन लखे दुश्मन बणन। हो सवे वेरी वरन लखे दुश्मन बणन। जेखे लीला शाह जी ओट। हो तंहिंखे लॻंदी न काई चोट। हो सवे वेरी वरन लखे दुश्मन बणन। हो सवे वेरी वरन लखे दुश्मन बणन। हो जेखे लीला शाह जी ओट।